वेलकम टू HM ऑनलाइन अकेडमी। HM ऑनलाइन अकेडमी में भलीकार। अॼु जो असां लेक्चर आहे लेक्चर नंबर 5। हिन लेक्चर में असीं लॉस एंड प्रॉफिट परसेंटेज फाइंड कंदासीं। लेक्चर नंबर 4 में असीं डिस्कस कयोसीं हाउ टू फाइंड द प्रॉफिट एंड हाउ टू फाइंड द लॉस। सो लेक्चर नंबर 4 में असीं प्रॉफिट एंड लॉस कढणु सिखियोसीं, फाइंड करणु सिखियोसीं। अॼु हिन लेक्चर में असीं फाइंड कंदासीं हाउ टू फाइंड लॉस एंड प्रॉफिट परसेंटेज। सो सभ खां पहिरीं प्रॉफिट परसेंटेज ॾिसूं था। प्रॉफिट परसेंटेज जो फार्मूलो आहे प्रॉफिट अपॉन CP। त जॾहिं बि असां प्रॉफिट परसेंटेज या लॉस परसेंटेज हूंदी उहा असांखे फाइंड करण जे लाइ असांखे ज़रूरत पवंदी CP जी। त जॾहिं बि प्रॉफिट या लॉस परसेंटेज फाइंड कंदासीं त असां CP जी बुनियाद ते प्रॉफिट एंड लॉस फाइंड थींदो। नॉट ऑन द सेलिंग प्राइस, जस्ट ओनली फाइंड ऑन कॉस्ट प्राइस। जॾहिं बि प्रॉफिट परसेंटेज या लॉस परसेंटेज मालूम कंदासीं त असां कॉस्ट प्राइस जे बुनियाद ते फाइंड कंदासीं, न कि असां सेल प्राइस जे बुनियाद ते कंदासीं। सो लेट्स सी, असीं हिन प्रॉब्लम में हल कयूं था, ॾिसूं था त असांखे कहिड़ी कहिड़ी डेटा मिलियल आहे ऐं असांखे छा फाइंड करिणो आहे। चए थो इफ़ द कॉस्ट प्राइस ऑफ अ शर्ट, चए थो जेकॾहिं हिकिड़ी शर्ट जी कॉस्ट प्राइस आहे, ख़रीदी क़ीमत आहे 400 रुपया, 400 रुपीज़, एंड इट्स सेल प्राइस इज़ 444। चए थो इन शर्ट जी कॉस्ट प्राइस 400 आहे, 400, ऐं सेल प्राइस 444। चयो फाइंड द परसेंटेज। चए थो असांखे परसेंटेज मालूम कयो। सभ खां पहिरीं असीं इन में ॾिसंदासीं त प्रॉफिट मालूम कंदासीं। त प्रॉफिट खे मालूम करण लाइ फार्मूलो छा आहे, प्रॉफिट बराबरि आहे प्रॉफिट इज़ इक्वल टू सेलिंग प्राइस माइनस कॉस्ट प्राइस। त सेलिंग मां असां कॉस्ट प्राइस माइनस कंदासीं। सो प्रॉफिट इज़ इक्वल टू सेलिंग प्राइस असांजी आहे 444 माइनस 400। सो जॾहिं 4400 मां माइनस कंदासीं 400 त असांजो प्रॉफिट मिलंदो 44। सो दिस इज़ द प्रॉफिट। नाउ वी फाइंड द प्रॉफिट परसेंटेज। हाणे असीं मालूम कंदासीं प्रॉफिट त असांखे मिली वियो, उन खां बाद में ॾिसंदासीं प्रॉफिट परसेंटेज। सो प्रॉफिट परसेंटेज बराबरि आहे प्रॉफिट परसेंटेज बराबरि आहे प्रॉफिट अपॉन कॉस्ट प्राइस मल्टीप्लाई विथ 100। प्रॉफिट अपॉन कॉस्ट प्राइस मल्टीप्लाई विथ 100। सो असांजी कॉस्ट प्राइस आहे प्रॉफिट परसेंटेज इज़ इक्वल टू, अच्छा प्रॉफिट असांखे 44 मिलियो, 44 अपॉन कॉस्ट प्राइस असांजी आहे 400 मल्टीप्लाइड विथ 100। सो 2 0 0 कैंसिल, 2 0 कैंसिल, 4 जो टेबल 44 ते 11 टाइम। सो असांखे प्रॉफिट परसेंटेज मिली 11। सो दिस इज़ आवर आंसर प्रॉफिट परसेंटेज। अगर इन ही तरीक़े सां जेकॾहिं असां लॉस परसेंटेज ॾिसूं था, लॉस परसेंटेज, लॉस परसेंटेज साॻे तरीक़े सां लॉस बराबरि हूंदा आहे लॉस अपॉन कॉस्ट प्राइस मल्टीप्लाइड विथ 100। त लॉस बि असां जेको आहे सेम तरीक़े सां फाइंड कंदा, लॉस हुजे या प्रॉफिट हुजे, असांखे ॿिन्ही जे बुनियाद ते जेको आहे CP जे बुनियाद ते असां फाइंड कंदासीं। सो प्रॉब्लम ॾिसूं था लॉस जो, प्रॉब्लम नंबर 2। चए थो इफ़ द
cost price of a book is Rs 300 and selling price is 270 rupees. Find loss percentage. असीं लॉस परसेंटेज मालूम कंदासीं. सो असांखे डेटा मिलियल आहे. सभ खां पहिरीं डेटा करोसि. डेटा आहे चए थो कॉस्ट प्राइस ऑफ बुक इज़ 300 कॉस्ट प्राइस आहे ऐं सेलिंग प्राइस जेको आहे 270. छा फाइन करिणो आहे? लॉस परसेंटेज मालूम करणी आहे. सभ खां पहिरीं असीं लॉस फाइन कंदासीं. फार्मूला पुट कयूंसि था त लॉस बराबर छा जे आहे? लॉस बराबर हूंदो आहे CP माइनस SP. कॉस्ट प्राइस मां असां सेलिंग प्राइस माइनस कॉस्ट प्राइस इज़ दैट 300 माइनस 270. त असांखे लॉस केतिरो मिलियो? लॉस असांखे मिलियो 30 रुपीज़. सो दिस इज़ द लॉस. नाउ हाउ टू फाइंड द लॉस परसेंटेज मालूम कयूं था असां. सो लॉस परसेंटेज फार्मूलो आहे लॉस परसेंटेज इज इक्वल टू लॉस अपॉन CP मल्टीप्लाइड विथ 100. सो लॉस असांखे केतिरो मिलियो? 30. हाणे इहो लॉस असां मथे रखंदासीं. सो 30 अपॉन कॉस्ट प्राइस केतिरी आहे? 300 मल्टीप्लाई 100. 20 कैंसिल 3 टेबल 30 के 10. सो लॉस परसेंटेज असांखे मिली 30. लॉस परसेंटेज is equal to 30%. So this is the fine.